আমার অনিমা পাখি। আজকে যে আদিবাসী সমাজ নিয়ে আমার এই ভূখণ্ডের পরমধন্য মহারাজ শ্রী শ্রী অনন্তরায় দেববর্মা আদিবাসী সমাজের মহান আদিবাসী মানুষগুলো নিয়ে যে আমার রাজ্যসভার সাংসদ আলোচনা করলে, তা তোমরা এই বিষয়ে কি বুঝলেন এবং তোমার সমাজ কেমন করি আরো আগে যাবে, সেই বিষয়ে এক দুই চার কথা বলে নয়। এই বিষয় নিয়ে আমি দুই চারটা কথা কবার জন্য মুইও বহুত খুশিতে আছো যে মহারাজ অনন্ত রায় বর্মা উনি বলল যে শ্রীকৃষ্ণ কালো, তারপরে বিষ্ণু, রাম, হ্যাঁ, এইগিলাক যদি কইছে উনি যে তোমার বংশধার, তাই এই আমার বংশধার বলে দিল, তাতেই আমার কিন্তু মনটা অনেক খুশি। হ্যাঁ, ইয়ার জন্যে আমি জানি নাই, কিন্তু আজকে অনন্ত রায় বর্মা কিন্তু এই সৃষ্টিকর্তা আজকে জানে দিল। আজকে আমার মনটা খুব খুলাসা হয়ে গেছে। আমরা বহুত অতি খুশি আছি। ইয়ার থাকি আর কিছু চাই না। ভগবান আমাকে দেখে দিছে, আমরা এটাই খুশি, আনন্দ আছে। বাস। জয় শিবচন্দ্র। তোমার সমাজকে আরো আগে নিয়ে আর সমাজ আর আগে যাবে। আগে যাবে, আগে নেওয়ার আগে চেষ্টা। যাবে আর আগে যতদূর পারি আর চেষ্টা করবো যে আমার পাড়াপাতির যে লোকগুলা, মানুষগুলা আমার আবার আনবো আর আবার আমি চেষ্টা করব যে ওদেরকেও খুব আর ক্ষত্রিয় রাজবংশীর সাথে থাকার জন্য। আমরা আদিবাসী সবাই মিলিয়া, এই তো মহারাজ অনন্ত রায়ের বর্মা ক্ষত্রিয় বংশ, তাদেরকে আমরা রক্ষা করার আমরা আদিবাসী। ভালো আছি আমরা এই ক্ষত্রিয়। জয় শিবচন্দ্র। আমরা শিবদের কাছে শুনিবার চাই। শিবদা। জয় শিবচণ্ডী। তোমার ভাষা। জয় ধর্ম তথা জয়। তো এই কুচবিহার ডিস্ট্রিক্ট राजबाड़ी बड़ो में राजबाड़ी में श्री श्री अनंत महाराज हमनी के आदिवासी के विषय लेके चर्चा रखलक। तो चर्चा होला जे का जे हमीन के east India company, British यहाँ लेके आए रहे चाय बागान बनाए के लगिन। तो चाय बागान बना लग, लेकिन आज east India company आज हमीन के रांची झारखंड लेके जाए नहीं सकलक। और आज हमीन के महाराजा रहे जगदीपेंद्र नारायण भूप बहादुर, 22तम महाराजा, से east India company महाराजा के दी के गेलक जे आदिवासी जनजाति से इमान यहाँ के भूमिपुत्र हेकाय, से इमान के east India company जे रांची झारखंड से ली के आ रहे से ली के नहीं जा सकी। से east India company महाराजा के दायित्व में दी के गेलक जे ये आदिवासी के संरक्षण बा देखाशुना करे के लगिन दायित्व महाराजा के दायित्व दी के गेलक। और महाराजा हमीन के देखाशुना कर लगा करे के बाद में आज जे हमीन के भारत सरकार से जे हमीन के संरक्षण करे के बाद में हमीन के जे भारत सरकार हमीन के उत्तर पूर्व भारत के हमीन के सिक्किम स्टेट के मर्यादा दी रहे, से सिक्किम स्टेट मर्यादा देने के बाद में भी हमीन के आज वेस्ट बंगाल गवर्नमेंट 1950 साल 1 जनवरी कुचबिहार के रासमेला माठ में डॉक्टर विधान चंद्र राय घोषणा करे के बाद में आज हमीन के जिला परिणत करके आज यहाँ अगर आदिवासी भूमिपुत्र, राजवंशी, क्षत्रिय, मुसलमान जे जनजाति हैं, से माने कोनो विकास डेवलप नहीं हुई है। से आज ड्रेन परिणत में काम करे में कार्य करत हैं, से हमके विकास नहीं हुई है। से कारण से आदिवासी जनजाति के आगे बढ़ाए के लगिन आज जैसे कि आज हम इनके महाराज क्लास दिलाक जे राम कालो काले, राम करिया काले, श्री कृष्ण काले करिया, काली माय काले करिया। सो এই যুগে যুগে যে ক্ষত্রিয় के जे आदिवासी मान सहयोगिता करलाए, करे के बाद में हमी जुगे जुगे सहयोगिता करब कह के हमीन साथ दिली महाराजा के। चले एखन भी हमीन सत्य तेता दापोर कलयुग चला थे। एखन से सुंदीखुन काल समय में जे हमीन के राजवंशी क्षत्रिय जे हमीन के महाराजा बहुत माने विपद में आए, से विपद के हमीन को उद्धार करे के लगिन, हमीन राजवंशी जे जनजाति के उद्धार करे के लगिन जे हमीन आदिवासी जनजाति सब एकत्र होई के और हमीन समाज के बताए चाहती जे हमीन के समाज के हमीन बताए चाहती जे हमीन यहाँ के भूमिपुत्र के से हमीन राजा के साथ में रही, एखनो भी राजा के साथ में रहा और राजा के साथ दोआब और आगे बढ़ाब और आदिवासी के बचाए के रखब सृष्टि के लगिन। यह कह के मैं मोर जय शिव चुंडी, यथा धर्म तथा जय। श्री श्री अनंत महाराज के चरण में दूर दूरांत शतकोटि भक्ति रख के मोर বক্তব্য হয়ে থেকে আন করলো। জয় শিব চুন্ডি। জয় শিবচন্ডী। তাহলে আজকে থেকে জানা গেল আদিবাসী সমাজ ক্ষত্রিয় সমাজের সাথে আরো আগের ন্যায় সত্যতা দাপর করলে 4 যুগ ধরে যেভাবে সহযোগিতা করছে, ওই সহযোগিতা করে যাবেন। জয় শিবচন্ডী, জয় মা ভবানী।